सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के जौन रफ्तार के गाड़ी चल रहल बा, हमनी के देखनी जा डबल हेडर में जौन धमाका देहे के लोकल अभिषेक शर्मा के एगो तगड़ा शतक पंजाब किंग्स के पीछे धकेल दिला। सब बतौलस कि ऑरेंज आर्मी जब प्रहार करेला तो फिर कैसे करेला। अभिषेक शर्मा के बल्लेबाजी एकदम जीता जागता सबूत बा कि कैसे पारी के आगे बनावल जाला और कैसे मैच जितावल जाला। अतवार के डबल डोज के बारी मैच नंबर 28 आरआर बनाम आरसीबी माने राजस्थान रॉयल्स के रजवाड़ा में पहुंची आरसीबी के टीम। माने जयपुर के स्टेडियम में एसएमएस स्टेडियम में किंग उतरी है तो फिर मजा दुगना हो जाएगी। आरसीबी के किंग कोहली या फिल सॉल्ट के बल्लेबाजी बढ़िया चल रहा बा। दोनों जना गर्जा तरंजा ओकरे चलते आरआर खाती खतरा बा, लेकिन आरआर देने से जोफ्रा आर्चर के भी तगड़ा वापसी हो गई बा। बता दिले बाने कि तेज गेंदबाजी के सामना कईल इतना आसान ना हुई। अब आंकड़ा ही बता रहा भाई दोनों टीम के बीच की दोनों टीम 32 गो मैच खेलले बा, 14 गो आरआर जीतल बा, 15 गो आरसीबी जीतल बा, 3 गो में कोनो रिजल्ट नहीं रहे। मुकाबला आरआर के घरे के मैदान सवाई मान सिंह स्टेडियम में बा। ऐसन कहल जाला कि पिच पर रन बनेला तो उम्मीद कइल जाओ कि 180-200 रन वही जो बन सकेला। संजू सैमसन के बल्ला बहुत बढ़िया गरज सकेला। आरआर देने से तगड़ा फार्म में बने। वह आरसीबी से बात कइल जाओ तो विराट कोहली के बल्लेबाजी तो सीजन बहुत बढ़िया रहल बा। खास करके रजत पाटीदार भाई जब ई लइका आवता टीम के नायका कप्तान माहौल लूट लेता। तो वे गेंदबाजी में हेजलवुड के गेंदबाजी बहुत बढ़िया रहल बा। आरा देने से हसरंगा बड़ा परेशान करत रहे बल्लेबाज लोग के। आज साथ में जोफ्रा आर्चर अपना तेज गेंदबाजी से क्लास लगावत रहे। आरसीबी देने से टीम के कप्तान रजत पाटीदार अगर 15 रन और बना लिए तो 1000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। तो वह देवदत्त पटिकल अगर 37 रन बना लिए हैं तो इनकरो 1000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। तो फिर सबके इंतजार रहेगी आरआर बनाम आरसीबी के धावा बोली। रजवाड़ा में एक बार फिर से राजा अपना बल्ला से तहलका मचाइए कि फिर रजवाड़ा के आरआर के टीम आरसीबी के अपना घरे में बुला के रही है। अब चल जाओ अगला मैच में दिल्ली कैपिटल्स बनाम मुंबई इंडियंस। पहला बार दिल्ली कैपिटल्स अपना घरे के मैदान दिल्ली के अरुण जेटली स्टेडियम में खेल रहा बा। पॉइंट्स टेबल में दिल्ली के टीम लगातार सब मैच जीत रहा बा, एको मैच नहीं खेल रहा सीजन। तो वह दोसरका दिन मुंबई इंडियंस के टीम कोशिश करी दिल्ली की मुंबई के रोक दिल जाओ अपना घरे बुला के। कहें कि पिछला साल हमरा याद बा जब ये दोनों टीम आपस में भिड़ा रहे तो दिल्ली कैपिटल्स के टीम ये अरुण जेटली स्टेडियम में 257 रन बनाने रहे। मुंबई इंडियंस के कोशिश बड़ा बेजोड़ रहे, खाली 10 रन से मुंबई इंडियंस से मुकाबला हारे रहे। तो दिल्ली कैपिटल्स फिर से सोची कि एगो बड़का स्कोर बनावल जाओ। 180 के नीचे के स्कोर था ई मैदान में आराम से चेज हो जाला। तब दिल्ली कैपिटल्स और मुंबई के बीच में 35 गो मैच भइल बा, जौन में 16 बार दिल्ली कैपिटल्स जीतल बा और 19 बार मुंबई इंडियंस के टीम जीतल बा। माने एजा मुंबई के पलड़ा भारी बा, लेकिन दिल्ली के अपना घर के मैदान में खेल रहा बा। ए से मुंबई खाती चुनौती हुई। बल्लेबाज लोग भौकाली देखियन जा। सूर्य कुमार यादव के बल्ला से रन बरस रहल बा। ई मैदान में इनकर आंकड़ा भी ठीक बा। तो एक बार फिर से उम्मीद हुई कि दिल्ली के गेंदबाज लोग के सामने सूर्य कुमार यादव के बल्ला चलो। तो वही केएल राहुल के मुंबई इंडियंस के खिलाफ 950 रन बा। तो ये बता रहा बा कि मुंबई इंडियंस के टीम सावधान रह जा, राहुल के बैट एजो चली। मुंबई इंडियंस खाती सबसे बढ़िया खबर ये बा कि भाई वो टीम के सबसे तगड़ा गेंदबाज जसप्रीत बुमराह वापस आ गए बाने। अब फिर जसप्रीत बुमराह के आंकड़ा साफ बतावेला कि आईपीएल में कोनो टीम हो ई जब वो लोग के सामने खेलने तो वो लोग के हालत खराब रहेला। लेकिन दोसर का देने से बुलाई जमत पहिल का पंजा इस सीजन में लेवे वाला मिचेल स्टार्क बने। ई कॉन्टेक्स्ट देखे में मजा भाई। एक देने से जसप्रीत बुमराह तो दोसर का देने से मिचेल स्टार्क। रउआ सब बताई जाए कि के सबसे ज्यादा घातक सिद्ध हुई। केएल राहुल अगर 50 रन और बना लिए तो मुंबई इंडियंस के खिलाफ इनकर 1000 रन पूरा हो जाए। तो ये आंकड़ा बता रहा बा राहुल जैसन फार्म में बाणे हो सकेला बड़ा आराम से। दूगो मुकाबला बा, दोनों बड़ा जोरदार मुकाबला बा। रघुआ सब कमेंट करके बताएं कि कौन कौन टीम के पलड़ा भारी बा। और साथ में चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी या बेल आइकन के दबाई और सबके उभरी पहुंचावत रही भाई। भोजपुरी में कमेंट्री के स्वाद, भोजपुरी में क्रिकेट के अपडेट, टाटा आईपीएल के कहानी हम रघुआ सब तक ऐसे ही पहुंचावत रहा।